अच्छा टार्जन भाई, आप मन अतेक दिन से छॉलीवुड इंडस्ट्री में हव, है ना? तो कभू आप मन ला मायूसी होइस हे का, आप मन कुछ बात ला लेके या कुछ भी ऐसे, जैसे, तो ओखर लिए मायूसी जो शब्द होथे, कलाकार मन थक जाथे कभू, तो वो चीज आप मन बर कभू होय आप मन के ऊपर में ऐसे कुछ? सर, मायूस तो मैं कई बार हों सर। मायूस मतलब, काम करत करत लगे कि मतलब कोई सेट से भी मोला भगा चुके हे, या मतलब कई जगह मतलब, मतलब काम करत करत म मतलब कई झन भी लगत रहिस होही तो नहीं है लायक, तब वो भगा दे, तब वो थोड़ा मायूस तो होना चाहिए। लेकिन जीवन में सबसे बड़े मायूस मोला इस चीज के होइस हे सर, मैं मेहनत करे बर पीछे नहीं हटे हूँ। जी। और हमेशा मतलब एक जगह नहीं दूसरा जगह काम करत करत मतलब कुछ तो मिलिस हे। बिल्कुल। सबसे जीवन में एक सबसे पहली मायूसी होइस हे जब मोर बेटी ला कोई अगर तुच्छ नजर से अगर देखत हे, अगर कुछ भी है, तो उस चीज के लिए मोला सबसे बड़े तकलीफ होइस। मतलब एक दो बार मैं एक दो कलाकार मन के बीच में, मतलब मोला ससम्मान के साथ बुलाए गिस हे कि टार्जन भाई, अपन बेटी लेके आबे यार, मोर शो पे गवाना है मोला करके। हाँ। तो अब मैं वो बच्ची लेके गया हूँ। खैर, नाम नहीं बोला, सॉरी सर, कर ले। हाँ, हाँ। तो सर, मोर बच्ची ह मेकअप करके रात भर बैठे रहिगे। हाँ। लेकिन वो इंसान अगर बुलाने के बावजूद भी वो बच्ची एक बार माइक नहीं दिस। तो अब मोला तो खैर बड़े हरव तो मोला कोई फर्क, चल मोला नहीं मिलतिस तो मत मिले, समझ में आथे। बिल्कुल। लेकिन अतनी बड़ अगर छोटी सी बच्ची ओकर का बिगाड़ लेतिस? बिल्कुल। बल्कि ओ कलाकार के अउ सम्मान अउ बढ़तिस कि अरे यार, एक टीम पे इतनी छोटी सी बच्ची आए रहिस यार, तो ओकर नाम ओकरे अउ का कमाल करके गिस। बिल्कुल। तो ये चीज के लिए मैं सबसे ज्यादा जीवन में, मैं मतलब दो जगह मैं भटके हूँ सर। जी। मतलब ससम्मान के साथ बुलाया गिस, बुलाए के बावजूद भी उस जगह मोला बैठा के रख दिस। बैठा के रख दिस। नहीं तो ओला गर्व होना चाहिए यार, इतनी छोटी सी बच्ची आई है गाने के लिए। अब मोला नहीं बुलाते तो मैं काबर जूठा टाइप के नहीं जाते हैं सर। बिल्कुल, बिल्कुल। जब बुलाने के बावजूद भी इस टाइप के मतलब हमर संग में जो व्यवहार करिस, जी। तो सबसे मतलब घृणा लगिस। और शायद जितना ओकर नाम है ना, तो मोर नजर में वह दो कौड़ी के इंसान नहीं है सर। बिल्कुल, बिल्कुल। अगर ककरो सम्मान नहीं कर पाए तो फिर वो सम्मान के काबिल नहीं है। अब ये वक्त ह बताही ओला। जी, जी। अब वक्त के हिसाब से वक्त के पहिया है, वो सब चलत रथे। वक्त के पहिया तो घूमते रथे। जेन उड़थे सर, वो गिरथे घला। बिल्कुल, उड़ही तो जमीन में आना ही छे वापस ओला। मोला सर दो चार तमाचा भी अगर पड़ जातिस तो मोला कोई फर्क नहीं पड़तिस, लेकिन मोर बच्ची के अपमान मैं कहीं बर्दाश्त नहीं कर सकूंगा। बिल्कुल, बिल्कुल। उस बच्ची के लिए मैं आज का करे हूँ, कैसे कहाँ तक के पहुँचा, ये बच्ची मैं कैसे करके ला हूँ और कैसे बचा हूँ, ओला शायद ओला मैं समझ पाऊँ, एक मैं ओकर बाप हर हूँ। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन मोर बच्ची का अपमान मोर लिए बहुत बड़े भारी पड़ गए सर। जी। तो मैं वही बोलना चाहत रहा सर, तो शायद कोई भी कलाकार, अगर मोर मंच की भी बात आथे, तो कोई बाहर से मोला पता चल जाथे कि ये फलाना कलाकार आए हे, तो वो कलाकार ला मैं देखे भी नहीं रहूँ, अनाउंस करके बुलाता हूँ कि सर, आप फलाना कलाकार, आप जहाँ भी हो सर, मोर मेकअप रूम तक के पहुँचो। हाँ, ओकर बाद ओकर ससम्मान के साथ मोर जगह में बैठा रहूँ, चल ना भैया, एकाध गाना गा लेबे तो जिर को एक ठो दू ठो गाना तो चार ठन गाना गा ले। मोर नाम है जिन जगह में, ओ जगह मोर नाम ला कोई हटा नहीं सके। हटा सके। अब मोर में कोई औकात नहीं कि मैं कोई दूसर कलाकार के नाम ला हटा सकूं। बिल्कुल, बिल्कुल। तो मैं हर कोई मौका देता हूँ। जो ये मेहनत जिन करत हे, ओखर तो नाम तो होना ही छे, सीधी सी जी सर। तो मतलब वही, मतलब मैं अगर कोई बुलाहूँ भी, तो ओला ससम्मान माइक दूँ, एला सर आप गा। काबर कि मोला पता है ना, बिल्कुल। मोर जो नाम है, ओला तो छीन के नहीं ले जा सकच ना। सही है। तो मैं हर एक कलाकार ला एक ही चीज कहना चाहूँ सर कि कोई काकरो जगह नहीं ले सके। अगर वो जिस जगह में आके तो ओकर जौन भी कलाकार, चाहे छोटे हो चाहे बड़े हो, ओकर भी सम्मान करना आप सबसे पहले सीखो सर। सही है। अब मोर मानना है, मैं हर किसी के सम्मान करत हूँ और सम्मान करत रहूँ। बिल्कुल। और ठीक। बहुत बहुत धन्यवाद सर। आप मन के बहुत बहुत स्वागत है विक्की भाई, और महिमा जी, आप मन के भी बहुत बहुत स्वागत। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हाँ आपके नन्ही गायिका महिमा सिंह राजपूत। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी नरेश चैनल ला भी और हमर छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक, दाई दीदी, भाई बहिनी, सबो झन ला विक्की सिंह ठाकुर टार्जन के तरफ से हाथ जोड़ के चरण वंदन प्रणाम। विक्की भाई, आप मन जैसे आप मन के गुड़िया हा सिंगिंग के क्षेत्र में आए हे, तो हमन शुरुआत से जानना चाहत हन कि ये गुड़िया हा अभी अपन नाम ला रोशन करत हे, तो एखर पीछे माँ बाप के हाथ रहिथे। तो आप मन, जहाँ तक मैं देखत हूँ, सपोर्ट आप मन भरपूर करत हो और जोर शोर से लगे हो, तो आप मन महिमा जी के बारे में बताओ। मोर बेटी के जितना अगर मैं तारीफ करँव, जी। तो शायद मैं एक किस्मत वाला हूँ, जेन अइसन बेटी, जब ये मोर बेटी जब पैदा होइस, जी। तो एकर हाथ पैर आप ला ये दिखा देत हूँ, ये हाथ पैर एकदम अपंग की तरह। जी। तो देख के मोला अइसे लगे कि हे भगवान, मैं का अइसे करम करें, जेमा मतलब अइसन टाइप के, मतलब मोला बच्ची मिले हे, हाँ। ऐसे टाइप के ना, भयंकर टाइप के, मतलब मोला अजीब सा लगत रहिस हे। हाँ। अब प्यार तो भैया, मोर बेटी है तो इतना प्यार तो रहिबेच करही। बिल्कुल, और बिल्कुल। आज इतना प्यार कि मतलब छोटे से मैं आज तक मोर बच्ची के बगैर वास्तविक में मैं नहीं रह सकूँ। जी। तो मतलब ये बच्ची भी मोर बगैर नहीं रहे। हाँ। कि मैं स्टेज शो करत रहूँ सर। हाँ। तो स्टेज शो मोर काफ़ी समय से चलत हे, टार्जन स्टार नाइट। जी। और 2008 से मैं प्रोग्राम चलात हूँ सर, सतरंगी बुलबुल टार्जन स्टार नाइट करके। अच्छा। तो मोर बेटी जब 3 साल के होइस, हाँ। तो चलत फिरत रहिस हे, हाँ। तो बोलथे कि पापा मैं भी जाहूँ, तो पापा के साथ ला छोड़ना चाहिए ना एला। हाँ, हाँ। तो जातिस तो मैं एक प्रोग्राम जेमा लड़की कम रहिस हे, जबकि मोर प्रोग्राम में 9-9, 10-10 लड़की लेके जात हूँ मैं। तो शायद समय ऐसे रहिस हे तो कम रहिस हे सर। हाँ, हाँ। तो मतलब अब कैसे करां ऐसे करके, तो मोर बेटी ला माता बना दे। हड़बड़ा गे। हाँ, हड़बड़ा सर, तो बेटी ला माता बना दे। अब वो दिन से मोर बेटी के इतना रुचि बढ़ गई कि माताच बने बर जाए मोर शो पे। अब मोर प्रोग्राम अच्छा खासा चलत रहिस हे, और अभी भी चलथे भगवान के दुआ से, आप मन के शुभ आशीर्वाद से सर। तो मोर बेटी एक दिन मोला बोलथे, जब 5 साल के होइस सर, तो पापा महूँ गाना गाहूँ। तो मैं कहें, नहीं बेटा, मेकअप रूम के बात है सर। अच्छा। तो मेकअप रूम पे मैं मतलब कुछ चेंज वेंज करत रहें, कुछ, पापा हमू गाबो, हमू गाबो। हाँ। तो बेटी एक जिद्दी रहिथे, नटखट रहिथे। हाँ। तो मैं बोले, बेटा ते अभी छोटे हस बेटा, नहीं गा पास। हाँ। नहीं पापा हम गाबो के एकदम जिद करिस सर। तो मैं बोले, नहीं बेटा करके मैं भी जिद करे। तो मैं यहाँ जेब में, पीछे जेब में रखता, अक्सर कर कुछ भी चेंज करता था, पीछे जेब में मोर माइक। कॉर्डलेस, मतलब माइक ला रखत रहूँ सर। हाँ। ऐसे सट से खींच लीस। अब ओकर बाद में पहला गाना गाइस हे सर, मया होगे रे तोर संग, बस इतना ही गाइस मोर बेटी ह। हाँ। तड़ से मोर म्यूजिशियन मन तड़ से उठा दिस। म्यूजिक बजा दिस। हाँ। हाँ। अब म्यूजिक गई तो बेटी स्टार्टिंग करे, गाना गा के चालू कर दिस। तो मैं कहा मेकअप रूम में से गात रहिस हे। हाँ, हाँ। मैं कहा अब चल गा। ले गा। तो वो दिन बेटी जब इतना गाइस हे तो मतलब दिल में लग गए कि अब बेटी भी अच्छा गात हे। तो पहला गाना वहीं से गाइस सर, और दिसंबर के सीजन रहिस हे, तो 2 दिन के अंदर में ओकर लिए मैं दो गाना लिखे और लगातार मोर प्रोग्राम रहिस हे दिसंबर में गुरु घासीदास बाबा के जयंती के उपलक्ष्य में सर। तो वो दिन से तन पंथी गाना चालू करिस, पंथी गात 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 इतना सारा गाना गा दिस, वो अभी लगभग 40-50 तो गाना मतलब मार्केट पे है। अच्छा, जैसे कि आप मन बताए कि है, आप मन के जो कार्यक्रम रहिस वहाँ से सीखिस हे। हाँ सर। एकर अलावा आप मन अउ कहीं संगीत के बारे में जानकारी सिखात हो कोई? नहीं सर, कहीं नहीं है। बच्ची में इतना तो है, गॉड गिफ्ट है, जेमा मतलब एक बार अगर कोई अगर ये चीज बता देबे, तो बहुत जल्दी पकड़ लेथे। पकड़ लेथे, सीखथे। और सर, मोर क्षेत्र में तो, खैर, मैं बाहर के रहने वाला हूँ सर, कि मोर क्षेत्र में कोई संगीत वंगीत विद्यालय नहीं। जी। अब जैसे रायपुर आत हूँ, अब खैर, अभी तो रायपुर में फिलहाल के लिए सर, तो मतलब कहाँ ले जाहूँ, का करहूँ, ऐसे ऐसे टाइप के, मतलब ये रहिस हे सर। फिर अभी अपन चलत हे मतलब कुछ ऐसे हालात है कि गरीबी के भी हालात है, हाँ सर, है ना? गरीबी से। और बाकी जो भी रहिथे वो त्रुटि है, तो ओकर वजह से आप मन ह जो भी गुड़िया के भी टैलेंट है कि वो देख देख के सीख जाथे, हाँ सर। तो वो सब चीज में आप मन के गुजारा बसर चलत हे। हाँ और नोनी के जो शौक है, वो भी पूरा होत हे। जी, जी सर। तो गुड़िया, आप मन, अब जैसे पापा बताइस हे कि आप मन ह ओकर कार्यक्रम के माध्यम से आप मन सिंगिंग क्षेत्र में आगे बढ़े हो, तो कैसे लगथे आप मन जब गाना गाता हो तो? मैं गाना गाथौं त मोला बहुत खुशी होथे, अउ मोर पापा मोर बर गाना तैयारी करथे, ओकर बाद मैं ह ओला सीखथौं, ओकर बाद स्टूडियो में जाके हमें गाथौं और शूटिंग वूटिंग भी होथे। अच्छा, पढ़ाई करथव आप मन? हाँ। कतका पढ़थस? फिफ्थ क्लास। 5 क्लास। तो फिर गाना गाए बर जब कार्यक्रम होथे त कैसे करथे जी? स्कूल फिलहाल कोरोना चलत हे, हाँ। कोरोना के समय एकर पहली कैसे मैनेज करत रहे, मतलब कैसे टाइप के स्कूल जाए बर भी और एती बर भी तैयारी करना है? हाँ, मोर सर मन ला भी पता रहिसे कि मैं हा गायिका हव, गाना गाथौं ऐसे करके, तो मन भी मोला एकदम, हाँ। कि ठीक है बेटा, ओमा भी ध्यान दे, पढ़ाई में भी ध्यान दे करके। हाँ। ठीक है, तो मम्मी का कहिथे? पापा तो तोला फुल सपोर्ट करथे, मम्मी का बोलथे? मम्मी भी बोलथे कि तेहा गाना में भी ध्यान दे, पढ़ाई में भी ध्यान दे, ते हर चीज में ध्यान दे। तोला हर एक एक ठन चीज में मतलब समय निकाल के हाँ, दोनों चीज ला पूरा करबे। हाँ। तो तोला मतलब ज्यादा काम अच्छा लगथे, बढ़िया काम अच्छा लगथे, पढ़ाई में कि गाना गवाई में? दोनों में अच्छा लगथे। दोनों में अच्छा लगथे। तो एक आध ठो गाना दर्शक मन ला सुना देते बढ़िया। राजा मोला मया होगे रे, बइहा मोला प्यार होगे ना। राजा मोला मया होगे रे, बइहा मोला प्यार होगे ना। जब ले मैं देखेंव तोला, होगे हंव दीवानी, तोरे नाम लिख डारेंव मोर जिंदगानी। कइसे बतावंव तोला रे, बइहा मोला प्यार होगे ना, राजा मोला मया होगे रे। अच्छा, ये गीत जो सुनाए हो आप मन ह, ये गीत ला कोन लिखे हे अउ ये गाना आगे हे का ये ह? ये गाना आगे हे यूट्यूब में, महिमा सिंह राजपूत करके खोलहू त निकल जही, अउ एला मोर पापा ह लिखे हे गाना ला। अच्छा, तो एकर एल्बम भी तैयार हो चुके हे कि दे? हाँ। ठीक, ठीक। आप मन के जस गीत बहुत बहुत सुग्घर सुग्घर आथे। जस गीत में आप मन एकदम रम के गाना गाथव, है ना, झूम के गाना गाथव। तो एक आध जस गीत दर्शक मन बर हो जाए। सजे धजे माँ 16 सिंगारे माँ, सजे धजे माँ 16 सिंगारे, माता रानी झूल झूलना माँ वो जगदाती मोर मैया। झूमे नाचे सातो बहिनिया, शेरा वाली मोर मैया, आगे नवरात के महीना। सज धजे माँ 16 सिंगारे माँ, सज धजे माँ 16 सिंगारे, माता रानी झूल झूलना माँ वो जगदाती मोर मैया। झूमे नाचे सातो बहिनिया, शेरा वाली मोर मैया, आगे नवरात के महीना। क्या बात है, बड़ सुग्घर सुग्घर आप मन गीत सुना। अच्छा, आप मन, टार्जन भाई, आप मन कुछ फिल्म लेके भी आत रहे हो, तो ओखर बारे में आप मन का कहना चाहत हो फिल्म? सर, अभी तो लगभग बहुत सारा फिल्म करे हैं सर। अभी तो खास करके अभी फाइट ज्यादा करात हूँ मैं। जी, आप मन, हाँ, छत्तीसगढ़ में आप मन फाइट मास्टर के नाम से प्रसिद्ध हो और आप मन लगभग बहुत सारा फिल्म मन में आप मन फाइटिंग के जो अपन कलाकारी होला दिखात हो। तो ये सब कब से शुरुआत करे रहे हो आप मन? एखर बारे में कुछ छोटे से जानकारी दर्शक मन बर। सर, कलाकारी तो एकदम सर बचपन से रहिस हे। जी। मैं गांव में सबसे पहली मैं स्टार्टिंग से सिंगर रहे हूँ सर। जी। स्टार्टिंग में मैं मतलब भगवान श्री राम जी के अक्सर करके रामायण गाऊँ। जी। जब मैं छोटे रहे हूँ तब रामायण वामायण भी गात रहे हूँ, कई जगह भी जात रहे हूँ, स्कूल में भी गाऊँ, तो जैसे कर एक मोर आवाज़ गूंजतिस, तो लोगों के भीड़ लग जाए सर, मतलब अच्छा खासा मतलब चलत रहिस हे। हाँ। अब एक बार ऐसी मतलब मन लगे कि अब ये जो अच्छा अच्छा हमर जो स्टार एल्बम के जमाना रहे, हाँ। तो जैसे झोलटू राम जेन समय आइस, हाँ, हाँ। झोलटू राम से मैं स्टार्ट करें सर, मतलब वो समय मैं छोटे रहे हूँ सर। और गाँव में जब हमन देखन सीडी के समय रहिस हे, हाँ, वो मतलब देख देख के, देख के, देख के, मतलब सबसे पहली बात मोर इंटरेस्ट अभी झोलटू राम ला देख के। मैं, बाप रे, क्या गाना है ऐसे वैसे कि, तो नीलकमल वैष्णव से इतना जरूरत से ज्यादा प्यार हो गया। मैं, क्या गाथे यार। तो मोला भी लगे, ओकर रामायण वामायण भी सुनो। तो मतलब लगे कि मैं भी रामायण में ऐसे गाऊँ। तो एक समय रहिस हे सर कि घर से, मतलब, इस सब परिस्थिति भी खराब रहिस हे, घर से बहुत गरीब घर से हूँ सर मैं। तो घर से मैं भाग के निकले हूँ। और मतलब एक बचपन से एक सोच रहिस हे, सिंगर तो मैं रहे हूँ, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म में विलन के किरदार करूँ मैं। हाँ। और विलन बने के ख्वाब से निकले रहे घर से। अच्छा। और घर से हाफ पैंट और बनियान से ही घर से भागे रहे। हाँ। और पापा भी मतलब मोर कलाकारी वगैरह से, मतलब जो बदमाशी रहिस के दे, हाँ, हाँ। और बचपन से उछाल कूद करना, कहीं से कुछ जाना, वो करना, हाँ, हाँ। तो घर वाले मन भी मोर नाम से बहुत परेशान रहे। अच्छा। मोर दादी रहे, ते दादी भी गाली दे, हाँ। "ए टुरा ऐसे करथे, वैसे करथे, हाथ गोड़ टूट जाही।" मतलब, हाँ, वो कहीं पेड़ में चढ़ जाथे, पेड़ ओल कूद जाथे, तो कुछ भी करथे, मतलब बदमाशी च रहिस सर। अच्छा। और गाते ततका बेर घर के मन मतलब उत्साह रहे कि मतलब हमर लइका अच्छा गाथे कहिके। और जब सब कूदा फांदी ल देखते ते, मतलब चिढ़े कदे घर के मन। कुछ कहीं हो जी तो गरीब आदमी हमन कहाँ से ऐसे करबो, हाँ। ऐसे ऐसे टाइप के। तो जैसे आप मन के नाम में टार्जन रखे हो और हाँ, बॉलीवुड फिल्म है टार्जन आए रहिस हे, हाँ। तो ये नाम कहाँ से आप मन ला नाम मिलिस टार्जन और का कहना चाहते हो एकर बारे में? आप मन के ओरिजिनल नाम का है? सर, मोर एकदम ओरिजिनल नाम तो सर जंगली हरे। जी। मतलब गांव में पूरा जंगली वंगली करके बोले सर, और मामा गांव से, और मतलब एकदम जंगली क्षेत्र में मैं पैदा हुआ हूँ सर। हाँ। अउ बताथे कि उही समय शायद टार्जन वार्जन फिल्म मन शायद रिलीज उलीज हो रहिस हे, तो गाँव में जंगली वंगली कहना, हाँ, तो एक ठो जुनून हो गे सर। हाँ। मतलब टार्जन। टार्जन। तो अपन आप से मैं खुद अपन आप ला टार्जन महसूस करना चालू कर दे रहेंव। हाँ। अब पता नहीं, सब किस्मत के गेम हे। अउ सब मेन गेम, मैं आदिशक्ति माता गढ़ तुरतुरिया मैया के एक छोटे से दास हरों, भगत तो नहीं कह सकूँ, भगत तो बहुत बड़े होथे। एक छोटे छोटे मतलब, तो ओ माता के जो मोर असीम कृपा हे मोर ऊपर, जेन वही माता ह मोला मतलब धीरे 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 करके मोला यहाँ तक लाइस हे, छालीवुड इंडस्ट्री तक के। अउ सब बड़े बड़े गुरुजन जेला मैं गाँव में देखंव सीडी में, तो जब सामने यहाँ आए रायपुर में तो ओला देखते हों ना, तो पता नहीं मैं पगला जाऊँ। हाँ। और जब गाँव जाते हों मैं, गाँव में, तो मोर दोस्त मन ला मैं बोला, "यार, मैं ओकर से मिल के आए।" हाँ। तो मोला सब झन बोले, "फेंकत हस बे, फेंकू हस ते," ऐसे टाइप के। हाँ, हाँ। तो मतलब कई झन मतलब मोर मजाक बना दे। मजाक बनाए, सही। अब मतलब कलाकारी के एक जुनून रहिस हे सर। वो टाइम में मोबाइल के दौर नहीं रहिस हे, तो फोटो खींच के दिखा देते। मतलब एक बात रहिस हे जेन विश्वास के लायक रहिस हे। जी सर, जी सर। तो यहाँ भी मैं अगर कुछ करना भी चाहेंव सर, कई झन मोर मजाक बनाइस। अउ ऐसे ऐसे कुछ कुछ वक्त ऐसे आत गिस हे, तो अब एक ठो मोर बनमानुस एक टार्जन करके फिल्म भी बन गे। जी, जी, जी। तो एक दौर बन गे कहते। जी, जी। अउ एक टार्जन मोर नाम ला मैं हेमंत बिरजा साहब से भी मिले बर चले गेंव। हाँ। मतलब ओला एक गुरु भी बना ले। हाँ। गायकी में अपन सबसे अच्छा गुरु समझेंव सिर्फ नीलकमल वैष्णव जी ला। अउ यहाँ तक के मतलब मोला स्टार्ट मंच दिस हे मोर गुरुदेव गौतम चौबे जी। अउ सबसे बड़े असीम कृपा तो मोर ऊपर एक ब्रजेश शर्मा जी के भी रहिस हे। और सतीश पांडे साहब जी। ये कहाँ के? सतीश पांडे साहब जो लवन के हरे, तो मोर गरीबी, मोर स्थिति ल देखते हैं। बलौदा बाजार साइड के। हाँ। ठीक। तो वो मतलब मोर कलाकारी से इतना प्रभावित हे पांडे साहब जी कि मतलब मोला आगे उठाए के बहुत प्रयास करिस। जी। अउ यहाँ तक के सर कि मतलब मोर पास कपड़ा भी नहीं रहतिस तो सर मोर कर कपड़ा भी नहीं था सर, कपड़ा भी लेके दे दिस सर। तो एक जुनून टाइप के मतलब आगे आगे बढ़ने, सबके दुआ, सबके आशीर्वाद हे मोर ऊपर। अउ ऐसे बाकी मन के तो कृपा दुआ हे, ये जो तोर मेहनत हे, जेन ते गाँव से ये क्षेत्र में जाना हे करके एकदम जुनून के साथ में आए हस, वाकई में वो चीज के आप मन ला फल मिलिस हे। और आप मन अपन गुड़िया रानी ला भी ये चीज बर प्रोत्साहित करत हो कि वो कुछ भी काम करे। एक बात बताना चाहत रहेंव मैं कि अब जैसे मैं गाँव जात हूँ, तो सब एक दूसर में देखथे। ये देखत हस, जेन लइका ला हमन ह एक नंबर के बदमाश हे, ये हे, वो हे, ऐसे किया हे। हम अब बचकानी दिमाग रहिस हे। हाँ। तो अब जात हूँ तो हर किसी के दिल में बैठ चुके हैं मैं। बिल्कुल। बोलते, "आबे ना बेटा हमर घर बैठे बर।" तो मैं तो खुशी होथे अंदर से। बहुत ज्यादा सर। हाँ। मोर एक ठो शैतानी रहे मोर गाँव में, काकरो भी भैंसा होतिस सर, हाँ, तो दौड़त जातेंव, छलांग मार के ओकर ऊपर चढ़ जाऊँ मैं। हाँ। कूद के बैठ जातेंव। हाँ। ओकर बाद दम ले एक ठो देते नहीं। तो भैंसा फिर भैंसा फुल भागे। लेकिन गिरंव नहीं, एकदम चिपके रहंव। हाँ। और कभी कभी फेंका भी जाऊँ। हाँ। तो यही सब शैतानी रहिस हे, तो सब बोलथे, "देखा तो भैंसा चढ़ैया आ गे।" क्या बात। हाँ। तो ये टाइप के पूरा फुल कॉमेडी रहिस हे दिन ला। अभी जाथस गाँव तो सब देख देख के सुरता करथे, वो चीज ला याद करथे कि देख। हाँ सर, काफी मतलब बहुत प्यार करथे गाँव वाले मन ह। जी। और आज मैं मानथों कि मोर गाँव के सब दाई ददा भाई बहिनी मन के शुभ आशीर्वाद मोर ऊपर हवय। बिल्कुल। और बड़े बड़े गुरुजन मन हे, कतका झन, सब गुरुजन के, सबके मोर ऊपर आशीर्वाद हे। और सबसे पहले तो माता गढ़ तुरतुरिया मैया के शुभ आशीष हे मोर ऊपर सर जी। जी। तो मैं कोई भी अगर कार्य करथंव भी, तो माता गढ़ तुरतुरिया मैया के नाम से ही स्टार्ट करथंव सर। क्या बात। अब आज आप मन के सामने हंव सर, जो भी हम देख लो। बिल्कुल, बिल्कुल। आप मन अइसने हे बड़ सुघर सुघर काम करत रहो और नाम ला रोशन करत रहो। आप मन गुड़िया मन ला जो मदद करत हो अपन बेटी ला आगे मुकाम हासिल करे बर सिंगिंग के क्षेत्र में, वो मा भी आप मन सफल हो। तो नहीं सर, मैं बतात हूँ, ये जो बच्ची हे, मोर घर में आज भी देख, मोर बेटी भी मोला समझथे। और मोर भाषा ला अच्छा से समझही। जी। जैसे सर, मैं कई जगह देखथों, कई झन के मतलब घर में जो लोग लइका मन हे, काकरो भी मतलब बच्चा मन हे, तो मनमानी के साथ घूमत रथे, फिरत रथे। बिल्कुल। लेकिन एक बार अगर मोर घर में मोर बेटी ल बोल दें, "बेटा, ये चीज के तैयारी करके रखबे," हाँ। तो वो सब तैयारी करके, हाँ, कोई लफुटाई नहीं। जी। मतलब जैसे जब खेले बर भिड़ही तो परमिशन लेके जाही, हाँ। "पापा, मैं खेले बर जात हूँ।" तो "हाँ बेटा।" तो सर जी, वो जिस स्थिति में खेलत रही तो आप यकीन नहीं करो कि सिंगर हरे, वो कैसे टाइप के खेलत रथे। कोई ये नहीं सर, मतलब, और आज भी सर हमन वैसने, जैसे ना अपन धरती जमीन से जुड़े हन सर, वहीं तक रहबो सर, उतना बड़े औकात के तो नहीं हन सर। नहीं, नहीं, और शायद सर मैं बतात हूँ, अगर कुछ अच्छा सक्षम घर से अगर भी होतेंव, तो मोर बेटी बहुत आगे होतिस सर। नहीं, वो तो थोड़ा सा फर्क पड़थे वो चीज बर, लेकिन जेन हिसाब से आप मन पिता के फर्ज निभात हो, बिल्कुल ये काबिले तारीफ है। कतको झन मन हार मान लेथे, लेकिन आप मन वो मेहनत और जुनून के साथ में लगे हो कि मोर बेटी, जेन मैं चाहत हूँ वो चीज बर जितना हो सके मोर तरफ से मदद हो सके, मैं जितना मेहनत करके ओला आगे बढ़ा सकूँ, ये जो सोचत हो वो बहुत कम आदमी मन सोचथे। तो बिल्कुल एखर बर आप मन ला बहुत बहुत बधाई सर, अपन तो बाप हरन सर, उतना तो करना पड़हीच हे। बिल्कुल। और जहाँ तक के करत हूँ, मतलब ए बच्ची के ऊपर काफी खर्चा भी करना पड़िस। जी। हाथ पैर के ऑपरेशन के लिए भी मैं कई, मतलब समस्या के, एक तो सबसे पहली बात है सर, एकदम कम उम्र में एक तो शादी हो गया मोर। जी, जी। मतलब जिस उम्र में शादी होना चाहिए, ओकर पहली हो गई। ओकर पहली हो गई। अब एक शादी करे के जब ओकर से पहली मोर बच्चा हो गए, जी। तो एक दिमाग है, मतलब घर के परिवार में पूरा ये हो गए। बिल्कुल। और सबसे पहली बात परिवार के पालन पोषण के ऊपर ते आदमी ध्यान देबे। बिल्कुल। और आज मतलब सबके दुआ आशीर्वाद से बहुत सक्षम हूँ। जी। और सबके दुआ आशीर्वाद लगे हैं मोर ऊपर सर जी। लेकिन अभी लॉकडाउन जब लगिस हे तेखर बाद और अभी की स्थिति का कुछ कहना है, कैसे आप मन एला जिंदगी ल जोन है आगे बढ़ावत हो और का कुछ दिमाग में असर पड़े है ये जो कोरोना काल है तेना? हाँ सर, स्थिति, परिस्थिति और कई झन मन हा जैसे बोलत हे कि गरीब आदमी मन हा उतना अच्छा नहीं कर पाए या कुछ भी ऐसे टाइप के मानसिकता चेंज करथे, कोई भी कुछ भी उटपटांग बोलथे, तो उखर बारे में आपका का कहना है? देख सर, ये सबसे पहली बात तो ये है कि जब लॉकडाउन होइस हे, जी। तो एके झन बर तो नहीं होए। हाँ। ये तो सबो झन बर रहिस हे ना। जी। कुछ दिन तक के काम भी नहीं चलिस हे। बिल्कुल। हम तो खैर कलाकार आदमी हन, तो जहाँ तक के ना हमर मन के प्रोग्राम भी नहीं रहिस हे। जी। और दूसर बात ना कोई शूटिंग वूटिंग के काम भी नहीं रहिस हे, जेमा मतलब स्थिति बहुत ज़्यादा खराब रहिस हे। जी। तो अब स्थिति खराब रहिस हे तो सर मैं कई जगह काम भी जात रहे हूँ, काम में जात रहे हूँ, तो सर मकान के काम चलत रहिस हे, तो मकान के काम में भी मसाला वसाला बनात रहे हूँ। कम से कम 300 रुपया आके तो एक चारा रहिस मोर पास। खाली पीली बैठते, तेखर से अच्छा तो कुछ रोजी। अब कई झन मतलब कई कलाकार मन ला मैं देखे, काकरो बुराई नहीं करत हूँ, सत्य बोलत हूँ सर, ठीक है। जी। कई एक कलाकार मन ऐसे ऐसे ग्रुप मन में बोलत रहिन हे कि हम लोग ऐसे हैं वैसे हैं, तो मतलब मैं लोक कला मंच की बात करत हूँ ना, फिल्म जगत के मैं बात नहीं करत हूँ। हाँ। हमर कई झन लोक कलाकार मन, लोक कला मंच के जो कोई झन ये हवय, तेन मन ह मतलब बोला है कि हम लोग का प्रोग्राम नहीं चल रहा है, ये है वो है। तो यार ये मोर मानना है कि ओमन कोढ़िया मन के काम है। ठीक है भाई, ओकर पास जैसे बाय the way काम नहीं रहिस हे सर, तो अउ भी तो कोई काम तो कर सकत रहिन हे। हाँ, बिल्कुल। जैसे मैं खुद करत रहे, मैं तो अभी फिलहाल फिल्म मन में भी काम करत हूँ, लोक कला मन से तो ही हूँ, वो तो वहाँ से मैं तो वहीं से स्टार्ट करे हूँ सर। हाँ। लेकिन मैं भी तो कोई भी काम करत रहे। अब कई झन ऐसे बोलत हे, अब उतना दिन दे संस्कृति विभाग के बड़े बड़े प्रोग्राम करिन, कई ठन कई प्रोग्राम करिन, हाँ, तो बहुत सारा। वो सब पैसा मन ला कहाँ करिस? ओहू ला तो मन ला मिलत रहिस हे। मिलत रहिस ना। हाँ, हाँ। तो हो सके तो वही पैसा ला एक बार अपन कलाकार मन ला भी देतिस। बिल्कुल। देना चाहिए ना। जो कलाकार मन एकदम परेशान है, है ना? हाँ। जो दिक्कत में है। तो जो छोटे जो है, कोई नाचने वाला है, कोई बजाने वाला है, ये बेचारा मन नहीं बोलत रहिस, जेन टीम चलाने वाला है, जो लोक कला मंच की जो टीम चलात रहिन हे, कोरोना काल में रोना रोत रहिस। हाँ, ऐसे वो मन कहते हमारे पास के नहीं है, हमारे कलाकार भूखे मर रहे हैं। हाँ। तो कलाकार मन भूखे मरत हे, तेह नहीं मरत हस। हाँ। ओ मन ला मैं एक ही संदेश देना चाहत हूँ, ठीक है, काबर उतना दिन ले अगर प्रोग्राम करिन भी है सर, तो ओकर पैसा तो ओमन ला तो मिलत रहिस होही ना, संस्कृति विभाग से भी अगर करत रहिन हे, कई ठो प्रोग्राम करे हैं, या नगद भी प्रोग्राम करत रहिस हे। हाँ। तो जो ओकर जो पीछे में जो काम करने वाला है, ओमन रहिस तकलीफ में, लेकिन ओ बेचारा मन कभी कोई शेयर नहीं करे। ची नहीं करे। है ना? और ओमन कोई भी काम मिले तो वहां जाके अपन काम करे। हाँ। चुपचाप। देख, आज हमर छत्तीसगढ़ी लोक कला मंच के बीच में एक चीज अउ कई ठन मैं जगह में देखे सर, जी। कि देख, रात भर बजाथे बेचारा मन, तबला नाल वाले मन कितना पीटथे, हाँ। ठीक है, हाँ। ओमन ला आराम नहीं मिले, हाँ। उही मन के पेमेंट ह कम रथे। जो ज्यादा मेहनत करने वाला, हाँ। ओकर पेमेंट तो कमे रहिथे। अउ उही ला, अउ उल्टा बोल देथे। तो मैं ये सब उही चीज ला मैं बोलना चाह, मोर लोक कला मंच में मोर हर इंस्ट्रूमेंटल मन ला सबसे पहली भाव देता हूँ। काबर बेचारा मन इतना मतलब मेहनत करत तो वही है, बाकी मन तो माइक में इसने। देख, लड़की लड़का मन भी अगर डांसर भी है ना सर, हाँ। तो डांसर मन ला भी आराम मिल जाथे। चाहे लड़की लड़का हो या कॉमेडी करने वाला है, हाँ, आराम मिल जाथे हमन ला। लेकिन वादक मन ला, बेचारा मन, मोला कई झन मैं देखे कि ठंड के वक्त में जब प्रोग्राम चलत रहिथे सर, तो सुबह कन बताथे, हाँ। भैया देखत हस गा, मोर हाथ फट गे गा, ऐसे करके। हाँ। बेचारा के हाथ से खून भी निकलत रही, तब वो पीटथे। लेकिन उही कलाकार मन ला हमन एकदम छोटे समझ छोटे समझ लेथन। सही। अगर कोई एक लड़की आत है, हाँ। तो हमर एक, तो ओला वहाँ तक छोड़े बर भी जाही, लाए बर भी जाही, लेकिन अगर हमर तबला वाला ओदे के वो भी कोई एक लड़का मन हे, तो ओमन ला कोई भाव नहीं मिलने वाला, जबकि ओकर बगैर कोई काम नहीं होने वाला। काम नहीं है। तो मोर मानना है कि पहले उही मन ला ज्यादा महत्व, वो मन ला दो थोड़ा सा ज्यादा, जेकर काबिलियत ज्यादा है। हाँ सर। खाली देखे बस में नहीं होना चाहिए। हाँ। ये कहना है आप अउ दूसर बात, आजकल जो अपन कलाकारी अगर करत भी हन सर, तो झूठ लबारी ज्यादा चलत हे। जी। अगर आप ला बोल दिस कि सर मैं आपके प्रोग्राम में आत हूँ करके, 2 रुपया अगर ज्यादा एक्स्ट्रा अगर ओती मिल जाही ना, तो वो आदमी छोड़ के ओती भाग जाथे। ओती निकल जाही। हाँ। और खास करके बहुत मतलब कलाकार मन मतलब वैसने सब करथे। तो भैया ये जुबान में एक होना चाहिए कि जुबान दे है तो जुबान में ही रहना चाहिए। ऐसे जुबान ला मुकरे वाला तो बिल्कुल नहीं होना चाहिए, बात तो जी सही है। सर, वही वो सब है सर, अब चला छोटे छोटे बात बहुत बहुत कुछ है जो कहना चाहे। ठीक, गुड़िया, आप मन का कहना चाहत हो? अउ अभी का का, कौन कौन से सिंगर जो छत्तीसगढ़ में है, तेन ला आप मन पसंद करत हो? कौन ला देख के आप मन सीखे के कोशिश करत हो? का कुछ सीखे के कोशिश करत हो? मैं हा सुर ताल सब ला सीखे के कोशिश करथौं। अउ मैं हा मोहना सेन के गाना ल ज्यादा सुनथौं। अउ मोर पापा ह ओकर रियाज कराथे मोला। हाँ। बॉलीवुड में कौन सा सिंगर है जेन ला आप मन ओकर गाना ला सुनथो या फिर ओकर से सीखे के कोशिश करथो बॉलीवुड में कोई सिंगर? मोला एक तो नेहा कक्कड़ बहुत पसंद है और मोना सेन। मोना सेन। छत्तीसगढ़ में मोना सेन, बॉलीवुड में नेहा कक्कड़ जी। तो नेहा कक्कड़ के एक आध गाना सुना देते हो। अभी तो हमन छत्तीसगढ़ी गाना सुने हन, अब नेहा कक्कड़ जी के हिंदी गाना एक आध ठो। ओकर गाना ला मैं तो ज्यादा ध्यान नहीं दौं और मोना सेन जी के ला ज्यादा देथौं। अच्छा, ध्यान नहीं दस पर अच्छा पसंद लगथे वो सिंगिंग के क्षेत्र में, ओकर गाना बढ़िया सुनथस। तो एक आध ठो मोना सेन जी के गाना सुना देते हो एक आध। मया होगे रे तोर संग, मया होगे रे, मया होगे रे तोर संग, मया होगे रे। आँखी लगाए देहे, आँखी मटकाए, आँखी लगाए देहे, आँखी मटकाए। आघू मा के राजा ऐसे मुचमुचाए, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। का सुग्घर है। तो कतेक के घंटा आप मन प्रैक्टिस करथो गाना गाए बर? कोई प्रोग्राम में जाना है त, या फिर कुछ गाना जैसे स्टूडियो में गाना रही त तैयारी कैसे करथो? जितना जल्दी हो सके उतना ही कर लेथन हमन हा, घंटा नहीं देखन। जितना जल्दी हो जाही ततना, और समय भी लगथे ओकर बर भी। ठीक, ठीक। तो पढ़ाई के क्षेत्र में अभी पढ़त हो आप मन, है ना? तो पढ़ाई कब तक रखहू कि खाली एकदम से ज्यादा फोकस सिंगिंग के क्षेत्र में रखहू, गाना गाए बर? नहीं, दोनों। दोनों ला आगे एकदम बढ़ाना है। का बनना चाहत हो, मतलब पढ़ाई करे के बाद में कुछ सपना देखे है? कलाकारी तो हर हमेशा चले तो नहीं। हाँ। तो मोर सपना है कि मैं डॉक्टर बनहूँ। तो जेन दिन प्रोग्राम रही, ओ दिन मैं वहाँ जाहूँ। सिंगिंग करे बर जाहूँ, बाकी टाइम में सबके इलाज करहूँ। हाँ। क्या बात है। ठीक, छत्तीसगढ़िया दर्शक मन ला कोई संदेश देना चाहत हो? मैं ये बोलना चाहूँ कि जैसे कि हमन हा मेहनत तो करत हन, लेकिन मैं कई जगह देखे हव कि मेहनत तो करथे आदमी मन हा, लेकिन अपन मम्मी पापा ल पैसा नहीं दे। ओमन हा कतना मेहनत करत रही, लेकिन वो बेटा वाला नहीं समझे। अउ अपन मन के जो रुचि हे, ओला भी दबा देथे। तो माँ बाप के पास में बात करा, शेयर करा, ऐसे। हाँ, अपन मम्मी पापा के बात ला मानो, अउ ओकर इज्जत सम्मान करो, अउ ओला इज्जत सम्मान भी दो। अउ जैसे कि दूसरा रहिथे, ओला आप से बात करथे, लेकिन माँ ला तू से बात करथे, ये आप मन मत करो। ठीक, चलो ठीक। तो बहुत बहुत धन्यवाद। हमर सीजी नरेश यूट्यूब चैनल में पहली बार आप मन महिमा जी आप मन आए हो, और विक्की भाई आप मन की बहुत बहुत धन्यवाद है। धन्यवाद सर। तो बहुत जल्दी आशा करथन अउ आप मन से गोठ बात करबो। तो धन्यवाद। चलो। जी सर। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये हमर सीजी नरेश यूट्यूब चैनल ला जरूर देखव, लाइक, शेयर, कमेंट भी करहू। और नया नया, नया नया हर एक कलाकार मन के इंटरव्यू आप मन ला देखे बर मिलही। यही आशा के साथ आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ विक्की सिंह ठाकुर टार्जन, सीजी नरेश यूट्यूब चैनल ला लाइक, सब्सक्राइब, कमेंट करे बर झन भुलाहू। जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।